कथे, "चल न महाराज, शंकर जी के, हाँ, समाधि टूट गे, अउ हमर सेती गोठिया बतरा देबे।" ये कइसे? ले चलो रे भई कहिके चले लग गे। आघू म विष्णु जी अउ पाछू में जम्मो देवता शंकर जी के दरबार चले जात हे। त बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। ए गा बोल। बोल भोलेनाथ भगवान की जय। शंकर जी के दरबार पहुंचे लग गे। हर हर महादेव। आव, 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 सब देवता। कइसे आत हो महाराज? विष्णु जी देखिस ना, तब विष्णु जी कहे लग गे, देवता मन के इच्छा हे गा। कइसे? ददा के बिहाव देखबो कहाथे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। कोन ददा जी? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता। त गा दुनिया के देवता। तेला बजा न वो ढोलक ला फोड़ दिही हे। कम से कम ताली ल त बजाय करव। त दुनिया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते सबले बड़े देवता अस महाराज। अउ लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहे। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हमर कर फूटी कौड़ी नइ हे, हम कहाँ के बर बिहाव करबो? हम अभी तपस्या ल जागत हन। तब तो देवता मन कथे, ए बाबा, ये बिहाव नइ करही त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ल दुचरही, कइसे करबो? देवता मन कथे, एक काम करो, हमन दार चाउर करबो कहि कहाव किस। तब तो देवता मन कथे, प्रभु, तोर शादी खर्चा ल हमन उठाबो का? हमन दार चाउर करबो, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं, बता। शिव जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कस जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। कइसे? अगले जनम में सती माता मरत मरत मोला वरदान मांगे कि मोला शिव जी अउ प्राप्त हो कहिके। अब मैं वरदान दे हूं, उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं, ओकरे नाम मैना। हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। अउ ओकरे घर माता पार्वती के नाम से जनम ले हे। अउ जब ले होश संभाले न महाराज, तोरे आराधना करत हे। त गा, हे नी? तोला गंगा जल चढ़ाहूं। कई झन मन तरी डहर जोहार करत हे। अउ जात हे तरी डहर, ऊपर डहर तो जाव वो। ये स्वर्ग जाय के रद्दा हे। रामायण सरग निसेनी, कई झन बिल्कुल अल्लर हो जाथे। त कल्लई बरोबर नहीं गा, आय तो बने चुस्त रहा। भजन में होश अउ जोश रहना चाहिए भाई, तब कथा में आनंद आथे। हाँ, तुहीच मन जुड़ा जाहू त हमर जुड़ा का देरी। तुही मन हमर पावर हे, हमन पोंगा अन पोंगा, तुमन बैटरी हो। कइसे? अब वो चार्ज रही तब तो एती बोलही पोंगा हा। कइसे? अब तोरे वोल्टेज डाउन हो गे त कहीं को हांका हे, किरकिरा दिही वो। कइसे? तो बने रहा भाई, होश रहना चाहिए अउ भजन जोश के साथ होना चाहिए, तब मजा आथे। हाँ, चलो ताली बजा जोरदार, मन आनंद हो जाय। त ये हाथ ऊपर जोरदार। त नावा नावा मोबाइल निकले रिहिस नी, एक ठन हमर रसेला म घटना घट गे। नावा नावा मोबाइल निकले रिहिस हे, अब ओकर नाम ठाकुर राम हे, ठाकुर राम यादव, गायत्री मिशन से जुड़े हे बिचारा, वो सिधवा हे गा एकदम। हाँ, अब फोटोग्राफी करथे वो बिचारा, फोटो वोटो बनाथे। अब फोन लगाइस गा वो, नावा नावा मोबाइल धरे हे बिचारा, फोन लगाइस, अब फोन लगाइस तब ओमे ऑपरेटर मन नहीं बोलथे गा, लेडीज मन, हाँ, कृपया आपका नंबर को जांच लीजिए। तब वो कहाय वो, मैं तो नंबर ला देख के लगाए हूँ दई, अइसे कहाय, मैं तो नंबर ला देख के लगाए हूँ दई, अइसे कहाय, फेर टेकाय, फेर चपके, फेर उसने कहाय, कृपया आपके नंबर जांच कर लीजिए। त मैं तो नंबर ला सही लगाए हूँ दई। वो घेरी बेरी उसने करत रहा, त ओतकी जुवार हमन चल देन। कइसे? कथे, गलत बताथे भैया, वो नंबर ही हरे, अउ कई घांव लगाए हूँ। अउ कोन हे त मईलोगन बोलत हे कि त हमन सुनेन, कथे, ये ऑपरेटर हे भैया, ये दई मई नइ होय कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कई प्रकार के बात, भाई, पहिली पहिली में धोखा खाथे आदमी। त, हे नी? राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। कन्हैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। कतक दिन ले? 88,000 वर्ष ले उपासना करिस पार्वती मैया। काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण किए बेल पान ल खा के उपासना रिहिस हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा पड़ गे। कइसे? आज उसने उपास हो सकथे बेल पान ल खा के? काली उपास रहना हे त आज व्यवस्था करवाथे। केरा लानबे गा, काली हम उपास रबो कथे। त उपास हस त केरा से का मतलब हे तोला? दूध ल चाय वाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ल बोजत हस, काला उपास? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे। अउ काबर लागथस रे? उपास धास हे तेकर सन कहे। त उपास ह समा जाथे, ए धास का हे कथों? वो तो धांसे हे शरीर, सेव केरा ल। वो तो हमन जीवन भर रहि जबो उसने। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो जाए, ओकरे नाम उपवास। लांघन ल उपास नहीं कहा। कइसे? हाँ, त आजकल बड़ विचित्र हे। अई मैं तो हर साल नवरात्रि रथों। एती ल देख ना, मोला बता दे। हाँ, एती ल देख कथे। ओती कोन ल देखत हस? मैं आँखी ल देखथों, जान डारथों, काबर? अइसे कर रबे ते पुतरी चमकथे, सादा ह। हाँ, मैं अब सोझ देखबे ते आँखी आघू म रही। से करबे त ए डहर सादा नहीं दिखथे गा? हाँ, मैं जान डारथों, बस एकर अंते हे अइसे। हाँ, कोनो लरा जरा खोही गा। से करे हे बिचारी। मोर डहर ल देखती, ती डहर बलाते हो। हाँ, एती ल देखो दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया तपस्या में लीन रिहिसे, हाँ, 88,000 वर्ष, अब उसन नहीं हो सके। हाँ, कते उसने उपासना धारण करी। कई झन कहत रथे, "आई, मैं तो 9 दिन ले नवरात्रि उपास रथों, या लीडिंग लाड़ंग करत ते। 9 दिन ले उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे ते।" अब तो का मतलब हे उपास रहे से? अउ दुर्गा दाई बदनाम करी, "हमर बेटी 9-9 दिन ले रहिसे, अउ दुर्गा दाई घलो, वो कहत हे मोर सेती मर जा कहिके।" उपास कोन ला रहे के? अहम मोठे, उठे बइठे नी सकत हा। कहीं थेप के उठा, कहीं थेप के बइठा, ते 9 दिन ले झन खाए को कहीं सटक जाबे। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तप नी तपात हे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास, ओकरे नाम उपवास। लांघन ल उपास नी कहा। कइसे? अउ जगत के माता हे दुर्गा दाई हे। वो लइका मन ओकर कर लांघन रबो तो अच्छा लागही वो। कइसे? सबके गोद में बालक हे, हे नी? अउ लइका मन बिना खाए सूत जथे, त तुमन खाथो? कोन हव कथे ते? तुहीच ल दरिद्री झपाए का? लइका बिना खाए सूतही त खाबे? कइसे? त 17 घांव गोठियाही महतारी, हमर लइका बिना खाए सूत गे बहिनी, अब दे दार भात ल हम खटिया खाल्हे राखे रबो। हमर लइका उठही तहन खवाबो। ये ममतामयी माता हे। कइसे? जब तक लइका ल नी खवाही, तब तक वो महतारी के आत्मा शांत नी होय। कइसे? ममतामयी माता। अउ कई झन मन भैंस मया के होथे। भैंस मया के, हाँ, सूत गे का या कथे लान, दोकहा मरत रही तेकर सन में हमन बोजबोन कही। भैंस उसने करथे, अच्छा पर्रू जमने भैंस, अब भैंस ल डील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आए। पर्रू मरे सरे। त ममतामयी माता बनव भई, अउ वो तो जगत के माता हे। कइसे? हमन ओकर कर लांघन रबो त बनही। मैं जीवन में एके दिन उपास रहे हंव, कते दिन? आठे गोकुल के दिन, वहू 12 बजत ले। नी सकेंव तहन पटउआ तहन ले चघ के बासी उझाड़ दे। अउ फेर निकल गे। हव, हमर दई मन कहत जोरदार, मोर लइका उपास हे। उपास हस बेटा? कथे, हव, काबर? नहीं कहूं त रोटी नी चुरे। हव कहूं त चुरही कही। तब रोटी रांधिस, तहन खा लेंव, तब बताएंव, नी रहेंव वो, 12 बजे बासी खा देंव। हे नी, अब भगवान के कृपा हे। हव, दे हे, पहिली खा ले, तब बइठबे, भूखे भजन न होय गोपाल। आत्मा शांति नहीं हे, कहाँ कहूँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो दिन ले मैं नी सकंव उपास, मोर गुरुजी घलोक देखे मोला। हाँ, वो खा हे त नी खा हे रे, ओला खवाव तहन कीर्तन में बइठारव कहे। गुरुजी हमर सिरकट्टी वाला, हाँ, उही गुरु आश्रम में। हाँ, प्रातः स्मरणीय श्री श्री 108 श्री सिया भुवनेश्वरी शरण जी, हे नी? अब अभी, हाँ, वो परम धाम चल दिस, ओकर जगह में महामंडलेश्वर सिया गोवर्धन शरण जी व्यास, उही चलात हे, संचालित करत हे। अउ समय समय में जात रथन हमू मन गुरु दरबार। अब एके दिन पाबे दिन भर मोला गुरु पूर्णिमा के दिन, तहन अउ दारी जाबे नहीं त खोद डारबे त नी पास। मैं तो 12 महीना बन बांदुर में, वो बलही तभे जाथंव, आते गा कथा वथा वाला नहीं। तब अब गुरु पूर्णिमा के दिन परमानेंट उहाँ मिलहूँच मैं, उही दिन दिन भर रथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी 17 करोड़ के राम मंदिर बनाए हे, 17 करोड़। अउ वो पैसा आश्रम के नहीं होय भई, बाबा मन थोरे नंगर जोते ल जाही। दान के पैसा हे, सब जनता मन के, सब आपे मन के, सब दान करे हे। अउ 17 करोड़ के राम मंदिर, अउ मैं अइसना नहीं, छाड़ सिरमेंट, गिट्टी मिट्टी, लाल पत्थर, 1 फीट पत्थर के 1100 रुपया। अब ओकरेच कालम, ओकरेच बीम, हे नी? 17 करोड़ के राम मंदिर, अब मूर्ति ल एक झन दान दे दिस। अब ओतका बड़ मंदिर हे, त मूर्ति कतका बड़ हे? त वो एक झन मूर्ति के मोर दान, दाने में चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कल परसों आ रहिस ओ राजेश सिन्हा, कल ओकरे घर भोजन रहिस हमा, अब उंचे ल भोजन पाक आए हंव। 51,000 तो पंचमुखी हनुमान बर मोला दान करिस। हव, अभी शिव पुराण में हमन बिलासपुर गे रहेन, ओखरगढ़, त दुर्गा जी के मंदिर बनवात रहेंव घर में, ओला देखे रहिन, त देवारी के लक्ष्मी पूजा के दिन वो मन फोन कर दिन। हाँ महाराज, हमन दुर्गा मंदिर ला आपके देखेन, त ओला अमराय ल गे रहेन ता, त ओमे मूर्ति खर्चा ल हमन देबोन भाई, लक्ष्मी पूजा के दिन। मैं कहेंव, जय भगवान, लक्ष्मी पूजा होगे मोर। उही दिन लक्ष्मी जी के मूर्ति के दान आथे, त ओकर ले बड़े अउ का, मोर देवारी सुद्धा निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, चलत हे मालिक के दया से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दाने से ही कल्याण, दाने में मंदिर देवाला बनत हे, ओकरे मूर्ति हो जात हे, पूजा भला करत हन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सब समाज मन के मंदिर कभी जहू राजिम से 20 किलोमीटर अंदर सिरकट्टी आश्रम, उहाँ मूर्ति निकलथे, ते हा सर कटे वाला हे। मुसलमान शासक मन सब मूर्ति खंडन कर रहिन हे, तो उंचे ले मूर्ति निकलिस नहीं, तो विष्णु जी के सर नहीं, ओकर चतुर्भुज आश्रम। हाँ, विष्णु जी के सर नहीं, ओकरे सेती ओला सिरकट्टी आश्रम कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही गुरु आश्रम हे। हाँ, जाओ कभी भी, राजिम गे हो नहीं, अब बेलही घाट कुलेश्वर के ओ पार एक ठन बेलही घाट आश्रम हे, वहू आश्रम हमरेच हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।